पताल ले ला वो, पताल ले ला, पताल ले ला वो, पताल ले ला। त संगवारी हो, मोर नाम हवय बेंगवा प्रसाद टेंगना, अउ मैं हा एक झन पताल बेच्चा। अउ ए ह रहिस मोर जिंदगी। दिन रात, सुबह शाम, कतको पानी गिरत रहे, बरसात रहे, कोनो नवा शहर रहे, पुराना शहर रहे, मैं हमेशा पताल बेचते रहा। ओकर बाद मोर जिंदगी ऐसे बदलिस हवय कि मैं ह डायरेक्ट अब करोड़पति बन गे हंव, लेकिन मैं अभी भी पताल बेचथंव। तो चला सुनथन मोर कहानी ला। त ए बात हरे 2022 के। हाँ बे, देखबे बे, ई करा ना, एक ठो कुकुर ह आत हवय अउ जात हवय। मोला लागथे पगला हो गे बे, ओह बेंगवा टेंगना ल खोजत होही, खाहां कहिके। चल बे, कुकुर ह बेंगवा टेंगना ल खाही रे? साला कइसे नी खा रिहिस ओ दिन, मछली धरे गे रहेन ना, मैं सलांगी ल फेंके हंव, त कुकुर चाब के धर के नी लेगे चप ले। अउ साला कुछ जानते नहीं कि का हस। सही कहे रे भाई, ओ दिन चाब के त लेगिस, त खाइस थोरे होही बे, फेंक दिस होही कोनो कोती। अब का पता भाई, भगवान जाने। पताल ले ला वो, पताल ले ला। ठीक के टाइम में आए हस काका, तोला एक झन खोजत रिहिस हवय गा। माने ओह बेंगवा टेंगना खोजत रिहिस हवय गा। कोन ह खोजत रिहिस हवय रे? ओचकू बोचकू? ए दे ह गा, दे ह। रुका साला हो, तुमन ला बतात हंव मैं ह। भाग रे, भाग रे, भाग रे, समय टेंगना मछली हमन ला नहीं छोड़े आज। पताल ले ला ओ, पताल ले ला। कइसे टेंगना भैया, कइसे लगाए हस पताल के किलो गा? 10 रुपया ताय नोनी। 5 रुपया किलो नी लगास त गा? तैं ह फ्रीये म लेके जाना हो सबी ला वो। काय 5 रुपया किलो लगाए कहत हस मोला? निमगा जी छुट्टा चस गा, जसना तोर नाम टेंगना, ओसने तैं टेंगना सही कांटा मारत हवस। नइ लेस त मत ले कर नोनी, लेकिन मजाक मत उड़ाए कर। तैं 10 रुपया किलो म पताल ल नी खाए सकत हस, त कल के डेट म 200 रुपया किलो हो जही, त तैं खाए सकबे का ओ? बता ना। ले जा त गा, हमन नइ लेवन तोर करा पताल, जा इहां ले तैं हा। त ए ह रहिस मोर जिंदगी एकदम बेकार अउ झंड। ओकर बाद मोर जिंदगी ऐसे बदलिस हवय, देखा आगे। आ गे हंव वो पताल बेच के, दे पानी वानी पिया। ए धरा पानी, कलसी के पानी लाए हवं जी। अब ओसना कमइयेच नइ हे वो पताल बेचई म। आदमी ल 10 रुपया किलो म देबे ना, त 5 रुपया किलो म मांगत हवय। अउ कोन गतर के मोर बाप मन बेंगवा टेंगना मोर नाम रख दे हवय, त जगह जगह जे पाथे ते, "हे टेंगना, ए बेंगवा" कहत रहिथे। मैं तो परेशान हो गे हंव जिंदगी ले। मन ल उदास नी करे मोर बेंगवा टेंगना। हमन तो हवन जी तुंहर संग म। मैं काय कहत रहें जी कि हमन के आधा एकड़ खेत हे, तेमा पताल ला बोथेन, त ओमा खर्चा घलो कम आतिस अउ बढ़िया फरतिस वा ना, त फेर जादा कमई घलो होतिस, अइसे करके। तोर बाप ह दिही पइसा? अइसने बात करत हवस, 1 रुपया कमई नहीं, एक तो वही पइसा लुच धंधा म लगात हवं। दो पइसा महू समय के लिए बचा के रखे रहें जी, एकदम गोबर्रिच नो ह, ओतका म हो जही, हमन के आधा एकड़ म टमाटर लग जही। चल त ठीक हवय, त ये दे जाबो खेत वेत ला देखे, अउ लगा देथन टमाटर, ए साल के मन कइसना होही त। बने होइस मोर रेमटी, तोर बात ला माने हंव त देखत हस, अगर एमन सब हो जही न, त 10 रुपया किलो म घलो बेचबो न, तभो नइ लागे, आधा म आधा एकड़ खेत अउ ले डारबो, दू चार पइसा हमरो बर बच जही। त तहूं त मोर रेमटा बात ला मोर माने हस, तइसने त होइस मोर रेमटा। त कतका कमई होत हवय तोर मोर नाम से? जेती देखबे तेती पतालेच पताल, अतका मोर पताल। अब मैं ह काय कहत रहें जी कि ना, एको 10 एकड़ कोकरो करा किराया म लेथन अउ इमा टमाटर ल लगाथन, त नी रही ठीक का? बतावा। बढ़िया त कहत हवा जी। देखा ना, ओ कोटवार के त रहिस हवय, कोटवारी जमीन, उइला कहिके देखा तो दे दिही। 5 रुपया किलो म घलो बेचबो न, 10 एकड़ म लगाए रहिबो, बढ़िया से फसल हो जही ना, त नइ लागे दे घर ल घलो लेंटर वाला बनवा देबो, नइ बनही जी? त जय जोहार संगवारी हो, गड़बड़ न्यूज़ म आप मन के स्वागत हे। त आज के सबसे बड़े ताजा खबर ए हवय कि पताल के रेट ह बाढ़ के 200 रुपया हो गे हवय। अब चटनी खाए मिलत रहिस ना, वो चटनी का ओकर पुतका देखे बर नइ मिले। अउ जे पताल के खेती करे हे, ओमन बन गे सब करोड़पति, करोड़पति, करोड़पति। पाँव लगी टेंगना भैया, चल ना गा, चाय वाय पी के आ जाबे। पाँव लगी टेंगना कका। हमन ला तोर पताल के काम म लगा ले रहिते त बन जा रहितिस कका। त ए ह रहिस मोर कहानी। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगे होही त लाइक कर देवा, अउ इसने वीडियो अउ देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। बढ़िया बढ़िया पताल हे वो, आवा बढ़िया बढ़िया पताल, पताल ले ला वो दीदी मन, पताल ले ला, पताल ले ला वो, पताल ले ला।